पिता बड़े तो कुटरा पिला पड़ा दिसुचे बुआ साथे का ये सुन तर सब क्या करे कि तो क्या मार सबरी किती मार सबरी ए सबरी इटा कुटरा पिला नहीं सरे ढूढ़ा सांप में हो धत बड़ीटा ढूढ़ा सांप बोल सीजे ई देख तो इटा गुटे तो माने पिला अपराधी सुचे बुआ साथे का ए सबरी हाँ ई देख तो ई पिला मरीचे की बंचीचे जे चारे ठीक है देखिए हमारे सबरी ए सब अरे मते डर लागसी का धत बड़ीटा माने पिला के भी डर लागसी बोल सीजे ई देख तो पिला केते गुलगुला ही कर पड़ी छे हाँ चारे सबरी देखिए हमारे सबरी चलो अरे ए सबरी सुनतर सबरी ई पिलाटा बंचीचे रे साथे का होय सबरी ई पिलाटा बंचीचे रे हेले काय कहबू रे ई देख तो तार दिही सारा रका झरझरी करे बुही जोते जे ए सब अरे खेती लगी तो पुट करू छे हो अरे सबरी ए भी केंता करमु रे सबरी ए सब सबरी तमे जंगल जाई करी ओसे पतरा न पिलार बाके थिसे यार में देखू थिसे अरे सबरी जल्दी जाते ना सबरी ए सब जल्दी आसबो जल्दी हो चल सबरी हाँ हाँ तुम्हें माने किए तुम परिचय कौन हेंताले ते हमर परिचय जानबा के चाहूछु रे बापा हाँ ताहले सुन रे बापा सोना बीरा परिचया जाति रे आटू आम सबरा रे जंगल रे आम सारा कुमारा रे हाँ ए बाबू जंगल मध्य रे घरा
बाप आमर परिचय ई जंगल होचे आमर घर हाँ और आमे होचो सबर आरो सब्रे हेले তুই কি রে বাবু তাহলে মো পরিচয় শুণ করে বানা হে ধর্ম পিতা মাতা জয়ন্তপুরর রাজা দিব্যজ্যোতিଙ୍କ জ্যেষ্ঠ পুত্র ମୋ ନାମ ହଉଛି ଅଜୟ অজয় ମୋ ସାବତ ମାର ଭାଇ କୁବୁଧି ମତେ କୁଟ ଚକ୍ରାନ୍ତ କରି ଏ ବଣକୁ ଟାଣି ଆଣିଲା ମୁଁ ଶୋଇଥିବା ସମୟରେ ସେ ମତେ ହତ୍ୟା କରିବାକୁ বাবু ଉଦ୍ୟମ କଲା କିନ୍ତୁ ତୁମ ଦୁହିଁଙ୍କ କରୁଣାରୁ ଆଜି ମୁଁ ପୁନର୍ବାର ଜୀବନ ପାଇଲି ହେଲେ କଣ କରିବି କୁଆଡ଼େ ଯିବି ମୋ ବୁଦ୍ଧି କିଛି ଦିଶୁ ନାହିଁ নাই রে বাবা নাই হেলে শুন রে বাবু আম ঘরে তো পোনাই কিছু নেই আরে দানা তুই আম ঘরে পো হইকি রহিবু কিরা ধন ହଁ ମୁଁ ତୁମ ପୁଅ ହୋଇ ରହିବି এ সবরে হ্যাঁ তুই বি পিলা ঠিক বুঝা রে সবরে এসব সবরে সবার হরে এই দুনিয়াতে কে কাহা হরে সবরে এ সবার সবরে এই পিলা যদি মতে পর করে দেলে সবরে মিকা লাগি জীবরে সবার মিকা লাগি নাই রে সবরে এ সবার হরে এই পিলাকে মোর কুলে দেই দে রে সবার মোর কুলে দেই দে তোর গড় ধরুছে রে সবার তোর গড় ধরুছে নাই সবরে নাই কাই করবু রে সবরে আমার ভাগ্য রে তো নাই না রে সবরে হেলে তুই ঠিক পিলাকে বুঝা রে সবরে পিলাকে ঠিক বুঝা এ বাবু মোর কে নাই রে বাবু মোর কে নাই যাকে তুমি নিজের ভাবুଥିଲି সে মতে পার করি চালি গলা হেলে তুই বি মতে পার করি দেলে ମୁଁ କା ଲାଗି ଯିବି ରେ ବାବୁ ମୁଁ କା ଲାଗି ଯିବି ଏ ବାବୁ ଏ ତ ଭାଗ୍ନି ସବରନକୁ ଥରେ ମା ବୋଲି କରି ଡାକ ରେ ଶୁଣ ମା ବୋଲି କରି ଡାକ ଡାକ ରେ ରାଜା ମା ବୋଲି କରି ଡାକ ମା ଏ ସବର ମତେ ମା ବୋଲି କରି ଡାକ ডাকলা রে সবরে যা রে সবরে আমার শোনা মা আমার হাতে মা হে প্রভু নির্মাতা তুমি আমার গুহারি শুনল প্রভু তুমি আমার গুহারি শুনল हाँ तुमको कुटी कुटी जुहार करू छे कुटी कुटी मुड़िया मारू छे
ए सब सबरी आरु नहीं कांदो ना নাই রে सबरी इटा खुशिर लो है इटा के नहीं पूछ रे सबरी हेले बाबू ताकि तो माँ बोले डाक दे लो ये बुढ़ा सबर के टिके पापा बोले डाक रे तो ना पापा बोले डाक डाके सुना बापा बोली कर डाक बापा मतलब पापा बोले डाक अरे सबरी तो ना बापा सुना बापा पापा ए सब हाँ तीजिन पिलाटो के लेना बोले चिंता नहीं कर तेलु का हाँ ए बेर चिंता नहीं करबो ना काहे जे करबी हो ई देखलु तो एक की सुंदर राजकुमार पूरा पिला गुटे मिली छे हमके हाँ हेले सब ए बे पिला के धरी करे हमर घर के जीमाना रे हमर घर के जीमाना ए सबर सबर सब पिला के तो बेसी आगे देছে और सब ए पिला घर के केंता कर जीवा तू ठीक कथा कहिछु रे सब हाँ ए पिला के ना मर खंदे बोही करे काने भी जी मारी सब ए सबर हां जीमाना हो बेलू चूर लाना जी मारी सब